सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नवरात्रा के आज पहला दिन हे। भक्त सभे करतन शैल पुत्री के पूजा अर्चना। आज जे चांद लौक गेल त कल होयत ईद। बिहार में मैट्रिक के रिजल्ट निकलल। 82.11% लइकन पैलन सफलता। साक्षी, अंशु आउ रंजन 489 अंक लाके संयुक्त रूप से रहलन टॉपर। ई सतवां बच्छर हे जब मैट्रिक के रिजल्ट बिहार में देश भर में सबसे पहिले निकालल गेल। ई बेर सिमुतुल्ला विद्यालय जमुई रिजल्ट में पिछड़ गेल। शिक्षा मंत्री कहलन कि कैल जाए रिव्यू। रामायण सर्किट मैप तैयार कैल गेल जेकरा में 18 जिला के कैल गेल हे शामिल। गृह मंत्री अमित शाह बिहार दौरा पर कहलन कि बिहार विधानसभा चुनाव में एनडीए प्रचंड जीत हासिल करत। अखिल भारतीय मगही प्रचारणी सभा के 14वां राष्ट्रीय अधिवेशन आज और कल चांद चौरा स्थित सिजुआर भवन में आयोजित कैल जा रहा है, जेकरा में पूरे मगध क्षेत्र के साहित्यकार भाग लेतन। अलकतरा घोटाला में 28 बच्छर बाद पूर्व मंत्री इलियास हुसैन समेत 5 आदमी के 3 बच्छर के सजाए सुनावल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के छत्तीसगढ़ यात्रा से ठीक पहले मुठभेड़ में 18 नक्सली ढेर। म्यांमार में भूकंप से भारी तबाही, 1600 से बेसी आदमी के है मौत के खबर। भारत शुरू कैलक ऑपरेशन ब्रह्मा। पूर्वी काठमांडू से हटावल गेल कर्फ्यू, 105 लोग के कैल गेल है गिरफ्तार। एक्स के 33 अरब डॉलर में एक्स ए आई के बेचल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 553 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता खालिक हुसैन परदेसी और संचालन सहज कुमार कैलका। गया ब्रह्मजोनी पहाड़ी के झाड़ी में लगल आग, फायर ब्रिगेड पैलक काबू। म्यांमार और थाईलैंड के भूकंप में मारल गेल लोग के आत्मा के शांति लेल महाबोधि मंदिर में दिया जरावल गेल। रामनवमी के गया जी में निकालल जाए कुल 108 गो शोभा यात्रा। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में बेंगलुरु टॉप पर बनल है। एशियाई चैंपियनशिप में भारत के 5 गो पहलवान हार गेलन। न्यूजीलैंड पहिलका वनडे मैच में पाकिस्तान के 73 रन से हरा दिलक है। जोकोविच मियामी ओपन के फाइनल में जगह बना लेलन है और 100वां खिताब जीते से एक कदम हद दूर। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।